अमीर बाप के बहू बनहूँ कहत रहेंव, बन गेंव। तोर वीडियो बनई ला छोड़, जल्दी गोबर ला थाप। कैसे आधा डोमी आधा कड़ात कर छोड़े। सुघर हवे रूप रंग माया के खजाना। संगवारी हो, एक आध बार अइसे लगथे, हम महिला मन के नसीबे म गोबर लिखा गे हे। शादी के पहिली गाय गरवा के गोबर डार अउ शादी के बाद लइका मन के गोबर डार। मता दे टूरी, मता दे रे। प्यार होगे मोला वो गोरी जान ले। कहने को तो खेल है ये तेरा मेरा साझा। अपनी तो जैसे तैसे। मोला माफ कर दे जी, मोर से गलती हो गे। फेर का हो गे तोला? मैं प्रेग्नेंट हो गेंव। आज तैं फेर दारू पी के आए हस? तोला कैसे पता चलिस? अरे रोगहा, तैं टूरा हरस। हाँ चल घर, मोला जींस ला उतारना हे। ओहो, आज तो बड़ा रोमांटिक लगत हस। तोर निपोर लगत हंव। एती गलती से तोर जींस ला पहिर डरे हंव, हालत खराब हो गे हे। ले चल घर कोती। हमन प्रेम उरम नहीं करन, वो हमर ददा गारी दिही। ममा रायगढ़ के मैं हीरो भांचा, अभी उमर हे का मोर बतावा, तुमला नशा। आओ भतीजा। या कक्का। पाँव परत हंव कक्का। हाथ गोड़ लेस you. हाथ गोड़ लेस you नहीं कहे गा, गॉड ब्लेस you कहिथे। अच्छा, हमको सिखा रिया है। ए ले कका, गोड़ धोवा। नहीं लगे नोनी, सुक्खा तरिया म धो के आए हंव। ले चाचा, बैठा। ढकेलन बे। बता चाचा, कैसे आना होइस तोर? शहर ला छोड़ के गांव म आए हस, ओखरे सोर पता पाए हंव। बस भतीजा, सर्वे करे ला आए हंव। सर्वे? का चीज के सर्वे? भइगे, घर म के झन हवय, आवास मिले हे कि नहीं, सेफ्टी बने कि नहीं, विधवा पेंशन मिलथे कि नहीं, ओही ला पूछत हन। अइसे का? ए दे पूछ, तोर बहू ह बताही। हाँ, त तुंहर घर के झन हे नोनी? दू झन डउका, अउ एक झन लइका। मतलब, दू झन लइका, एक ठन डउका। त डोकरी डोकरा नइ हे वो? सब ढलांग गे हे। अउ गाय गरुआ के झन हे? चार ठन। अउ के ठन के लइका हे? एक झन के। हाँ, सेफ्टी बने हे? सेफ्टी तो बन गे हे, फेर वो पूरा भर गे हे, त परिया कोती जाथन। त आवास मिले हे वो? आवास? आवास के आ ह नी मिले हे। हाँ, त फारम डाले रहा। फारम घलो डाले पड़थे गा? हाँ, बिना फारम डाले मिल जाही कहिथंव। कई झन मन फारम डाले नहीं, अउ कहिथे, "हमर आवास आएच नहीं हे, हमर सेफ्टी बनेच नहीं हे," कहिथे। अरे ददा, फारम डालहा तभे तो मिलही। कतका पढ़े हस नोनी? मैं हा एमए ले ओमए करत हंव, अउ अभी भी पढ़तेच हंव। कतको पढ़ ले नोनी, शादी के बाद आखिर चूल्हा फूकना रहिथे। जेन आदमी मन कथे ना कि टूरी मन कतको पढ़ लिख ले, आखिर म चूल्हा फूकना रथे, त ओ मन ला मैं बता देना चाहत हंव कि हमन चूल्हा नइ फूकन, नइ फूकन, नइ फूकन, काबर कि अब हमन गैस म रांधबो। चाहे तैं कुछु म रांध रे ददा, मोला अउ सर्वे लेना हे, मैं जात हंव। हमारा खेल पसंद नहीं आया। गोली मारे जैसे स्नाइपर। अब वो सुन ना, रात कन मैं जादा गरम भात खात हंव का? कइसे बात करथा जी? अभे तो बिहनिया बाहिर डहर जाथंव, त मोर हागे ले धुआं निकलथे। चल भाग ओती, मोला घर के काम करना हे। हम कुत्तों से बात नहीं करते। आजा तोला बोले। काल होगे रे, जंजाल होगे ना, काल होगे रे, जंजाल होगे ना, सहरिया। टूरी। तैं काबर बर्तन मांजत हस यार? अगले महीना मोर शादी हवय, तेखरे सेती ट्रेनिंग करत हंव। ये बड़ी अच्छी बात कही है। ओ साबुन ल मेल तो। हाथ कोन अकड़थे वो? सनम तड़पत हवय मोर दिल, दिल। कैसे बे, कैसे? का हो गे गोई? का घूमे ये तो, हाँ? अही कस घूमत हंव गोई। हाँ, रोज स्कूल काबर नहीं जाते हैं? काबर कि मोर सेटिंग दूसरा स्कूल चल दे हे यार। देखी धर्राए काट रही है ओम को। डबो डटार। हाथ गोड़ ह पिरा जात। लगथे मोर चार्जिंग उतर गे। जात हंव काप तेक लगाहां। तोर डउका तरैया पार म दारू पिए घुलडे हे, चड्डी म हग डरे हे, जल्दी जा, नहीं तो पूरा छत बदा जही। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा। ये पगला, अरे पगला रे पगला रे पगला, नइ जानिस रे मोर दिल के दर्द ला। आशीर्वाद ले ले वो, आशीर्वाद ले ले वो, मैं पिचका। अलख निरंजन, बाबा दिही आशीर्वाद त हो जाही तोर समय परिवर्तन। ला बेटी, दू चार दाना चावल ला दे, बाबा तोर दुआरी म आए हे। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? रोगहा जरहा, साधु महात्मा होके मोला लाइन मारत हस? अरे नहीं नहीं, मैं कोई साधु महात्मा नो हंव, तोर पुराना बॉयफ्रेंड नरेंद्र हरंव। बिना पेपर के सवाल हो जही। अरे तैं इहाँ का करत हस? कोनो देख लिही त बवाल हो जही। टेंशन मत ले मोर जान, कोनो आही ते नकली चुंदी लगा लूं। पहिली बता तैं इहाँ का करत हस? मैं एक कनक कमाए खाए बर बाहर का गेंव त शादी कर ले हे। मैं इंतजार करे रहे हंव। त थोकुन अउ सबर नइ कर सके का? त तोर चक्कर म डोकरी हो जांव? तोर शादी दूसर संग का होई, तैं तो पूरा भुला गे मोला। देख यार, भगवान जेकर साथ जोड़ी बनाए रथे, उकरे साथ शादी होथे। अउ हाँ, अगर हमन शादी करे रहतेन त गांव म बेइज्जती होतिस। अउ ये मैं बिल्कुल नइ चाहंव कि हमर दाई ददा के बेइज्जती होय। रेशमा, तैं ये का बोलत हस? छोड़ ये तोर दरुहा पति ल, चल मोर साथ। छोड़ मोला, छोड़। अबे ए, छोड़ मोर डौकी ला। तोर मोर कोई दुश्मनी नइ हे, त मैं बिल्कुल लड़ाई नइ करना चाहंव। मोर जगह म तैं अउ रेशमा के जगह म तोर डौकी रहितिस त कइसे करते? भाई, ये मोर घर के इज्जत बन चुके हे अउ तोर वजह से कखरो घर के इज्जत जाए, का ये अच्छा बात हे? भाई, तैं अपन बर जा, कोई अच्छा से लड़की देख ले अउ एला भुला जा। धन्यवाद जी, मोर घर के इज्जत बचाए बर।